स्वागत बा आप सभी के आज के ई वीडियो में। आज के ये स्पेशल रिपोर्ट बा भोजपुरी के दबंग सुपरस्टार खेसारी लाल यादव की ओर से। दबंग सुपरस्टार खेसारी लाल यादव के आप लोग के बीच में बहुत ही शानदार और ज़बरदस्त महंगा बजट के नया वीडियो गाना आवे वाला बा, जौना गाना के नाम बा बॉयफ्रेंड बना ले। ये गाना के फर्स्ट लुक पोस्टर सोशल मीडिया के माध्यम से रिलीज कर देहल गइल बा, जौना के आप लोग स्क्रीन पर देख सकतनी। ई गाना के गौले बाड़े दबंग सुपरस्टार खेसारी लाल यादव जी और ई गाना के लिखले बाड़े श्याम देहाती जी और ई गाना के संगीत से सजैले बाड़े ओम झा। आप लोग के बता दी कि दबंग सुपरस्टार खेसारी लाल यादव के ई गाना अभी कमिंग सून में बा और ई गाना के रिलीज डेट और टाइम अभी कुछ भी कंफर्म नहीं खे। जैसे ही कुछ कंफर्मेशन मिली हम आप लोग के वीडियो बना के बता दें। तो आप लोग कमेंट में बताएं कि आप लोग के दबंग सुपरस्टार खेसारी लाल यादव के आवे वाला गाना के नाम और फर्स्ट लुक पोस्टर कैसन लागल और कितना भोजपुरिया दर्शक लोग ई गाना के इंतजार कर रहल बा। तो आज के वीडियो में बस इतना ही। उम्मीद बा कि वीडियो आप लोग के पसंद आयल होई। वीडियो पसंद आयल तो वीडियो के लाइक कर दी, शेयर कर दी, कमेंट करी और चैनल पर नया बानी तब भोजपुरी सिनेमा से जुड़ल सभी खबर सबसे पहले और बिल्कुल फ्री में देखे खातिर हमनी के चैनल के सब्सक्राइब कर दी और घंटी के बटन के दबा के नोटिफिकेशन के ऑल कर दी, ताकि हमार सभी लेटेस्ट वीडियो के नोटिफिकेशन आप तक सबसे पहले पहुँचे।